सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर नया ब्लॉग वीडियो मा बहुत बहुत स्वागत करत हूँ मैं हा। अउ संगवारी हो, अभी सुबह के 8 बज गे हे अउ 8 बजे मैं अपन दीदी मन के बारी मा आ गे हूँ। तो मोर दीदी मन तो यहाँ मतलब के जुन्ना शहर मा रहिथे। अउ मोर दीदी मन ह सब्जी बाड़ी के काम करथे, सब्जी लगाथे इमन। तो ये तो पूरा लगे हेवय मिर्चा, पूरा ओहा एक ठा यानी कि बहुत बड़े जगह म लगे हवय, मिर्चा लगे हवय। अउ पीछे वाला मन टमाटर लगे हे, ओखर जस्ट नीचे वाले में टमाटर लगे हे। अउ ये लगे हवय पूरा भांटा, पूरा देख सकत हो संगवारी हो, इतना अच्छा लगत हेवय मोला, बहुत अच्छा लगत हेवय। अउ बरबट्टी भी लगे हेवय, करेला भी लगे हे। अउ देख सकत हो आप मन, एथी बर बरबट्टी हे अउ करेला हेवय, कितना अच्छा लगाए हेवय। मतलब के इमन यहीच काम करथे, कुछ भी नहीं करय। रतनपुर तो जरूर आए हन, लेकिन हमन मंदिर के दर्शन करे बर नइ गे हन संगवारी हो। अपन घर जाए बर अब हम निकलत हन। ए, वीडियो नहीं बनत हे। ए पहुंच गे संगवारी हो, हम घर जाथन। तो अभी तो कोटा के पेट्रोल पंप, जिहां हमर गाड़ी म तेल यानी कि पेट्रोल भरवाना रहिस हे भाई, तभी तो हमर गाड़ी दादू मन बैठ गे हे। हम पहुंच गेन घर, अउ हमर घर के बाहर ह कुछ ऐसे हवय संगवारी हो। तो आप मन ला एक आध दिन मैं ह अपन घर के होम टूर कराहूँ, अउ आप मन वीडियो ला जरूर देखव। आए के बाद म दादू मन स्कूल जाही, अभी पूरा टाइम हो गे हेवय, यानी कि 10 मिनट बस बचे हेवय। अई मन अपन अपन हाथ म दे तैयार होथे, अंकुशो होवत हेवय। अभय, अभय, ठीक से कंघी कर, ठीक से बेटा। आज जल्दी जल्दी हो गइस हवय। अउ सब ह पूरा कर परे हेवय अभी खदर बदर कपड़ा लत्ता मन ह। अउ गाँवे ले लाए हमन रोटी, जेन ल मैं दादू मन खिया म जोर दे हंव टिफिन म जल्दबाजी म। जय बिहान। फटाक से तैयार होके मैं आ गे हंव समूह के बैठक। मैं गांव ले आए के बाद म मैं चल दे रही हूँ अपन काम म। काम ले आए के बाद म काम करत रही हूँ, तेन नाम से वीडियो नहीं बना पाए हूँ। ए दे अभय दादू, का करत हस? कहाँ गे रही? त चेपर चेपर करत हेवय। ए दे, एक झन नोनी दिखत होही वीडियो म, एह ना मोर मौसी सास के बेटी ए, जेन ह अभी मतलब 12वीं के पेपर होही, त पेपर दिलाए ला आए हे नोनी। ए नोनी ह ना मोर ननद ए, मोर मौसी सास के बेटी हरे, जेन ह 12वीं के पेपर देवाए ला आए हेवय। बता नोनी। जय जोहार संगवारी हो। हाँ। ए दे आदि ह। मही ए दे। जेन ह गाँव गे रहिस हेवय। अब ए दे अभी खेल के आवत हे, पूरा ललिया गे हेवय। अब ए दे अभय ह, अभय ह त अति केचर केचर करथे भाई। मोय, मोय। अउ आदि के शाम कन के मस्ती हो गए चालू, अउ भाग गए, डांस करत रहिस हेवय। अउ एकर हाथ नइ हो हे ठीक, त एह बहुत परेशान हवय, अकेला चुपचाप बैठे बैठे का का सोचथे, कब होही ठीक कहिके। मोय, मोय। एह बार बार आवत हेवय भाई वीडियो म, सही म। जावा पढ़ाई करा। अउ मिट्ठू ह घला चुपचाप बिचारा ह देखत हेवय, आदि ह डांस करत हे तेन ला। खाना बनाथन तेखर जस्ट बगल म हेवय एदे चिरपोटी टमाटर, जेन ह ना अभी पक गे हे। एक टाइम अउ दिखाए रहेंव आप मन ला ना, त नइ पके रहिस हेवय, अभी पके पके हवय। एदे थोड़ा थोड़ा दिखत होही, उतना ज्यादा नइ पके, लेकिन पके हवय ह। अउ शाम के टाइम हो गे हे, अभी खाना उना नइ बनाओ, लेकिन चाय ला बनाहूँ। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल मोर वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब करव। आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक के लिए राधे राधे।